राम राम जी सारा ने, स्वागत है थारा मेरे एक नई वीडियो में। वीडियो स्टार्ट होते ही तो हमने थोड़ी सी भीड़ दिखती होगी आज मेरे घर में, क्योंकि मेरे जो देवर और ननद है वह आ रहे हैं। तो और जो मेरी सासू माँ है, सासू माँ के साथ में कुछ बातचीत चल रही है इनकी। मन्ने जाना था आज मायके, तो कुछ देर बतला बतलो का मेरे पापा आ गए थे मन्ने लेने, तो हमने ले ली थी उरे तै विदाई। तो पापा, माँ और मेरी ननद खड़े होकर हमारी विदाई करे थे। उरे रावी भी पूरी राजी हो रही थी जान खातर मायके में मेरे, तो खुशी अलग हो नाना के घर ने जान की। उरे या मन्ने सुआ राखी है, लेकिन इबे या जागे है, थोड़ी देर में या भी लटके खा जाओगी, क्योंकि नींद इसका बहुत जल्दी चढ़ जाए सफर में। हम निकल लिए थे, पहुंच गए फिर घर ने। घर ने रावी ने रंग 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 दिखण लग गए थे, मैं रंग करूंगी तो लाडो लाडो। उरे नानी ने दिखी अपनी छोटे वाली बूटी, तो नानी ने ले ली और मौसी ने मिल गई बड़े वाली, क्योंकि इसकी लाडली ज्यादा ही है। वैसे तो दोनों बराबर है, लेकिन पर पहला बच्चा तो पहला ही हुआ है। और इसके लाड प्यार चल रहे हैं। और उरे मेरी बुआ जो है वो आ रही थी, तो बुआ तै भी मिल लिए। शाम के टाइम पे मेरी बहन ने मेरे तो मेरे चूड़े दिखाए, चूड़े दिखाए तो रावी बोली मैं पहरूंगी। रावी ने फटाफट हाथ में डाल लिए और डर भी लगा था कि या कर ना देवे, क्योंकि ये गिरते ही हो जाएंगे। तो डर तो था, लेकिन बालक है तो बालक ने खेलन तो मना भी ना कर सकते। तो या अपना हाथ में डाल डाल के खुश हो रही थी। और रेनू कहा थी कि इन्हें निकाल दे, लेकिन इसका शौक चढ़ रहा था कि मैं चूड़ी पहनूंगी पूरे हाथ भर भर कर, तो इसने और डाल लिए थे। लेकिन डर तो डर हुआ है, क्योंकि ये लाख है और कीमत भी आजकल हर चीज़ की बहुत हो रही है। फिर ही मेरी बेटी जो है वह सो गई थी, बेड पर लेटाते या जाग जा है, लेकिन फिर मैं सोची थोड़ी देर बिठा लूँ, क्योंकि मैंने रावी का काम करवाना था, तो छुट्टियां का होमवर्क भी पूरा करवाना ज़रूरी हुआ है। इसने गोड्डा में लेकर बैठी रही, काम करवाती रही, साथ साथ मैं खाऊँ थी मेरा लड्डू। तो लड्डू का जो मैंने बुरादा ही करवा रखा है, क्योंकि मैं लड्डू ना बनवाए, ये खाण में ज़्यादा अच्छे लगे लड्डू थे। तो इसका काम कराऊँ थी जब तक पापा मम्मी मेरे सो गए थे। और इसका काम करवाने के बाद में मन्ने या बेड पर लिटा दी थी, क्योंकि इसके नींद गहरी हो गई थी। तो देख सको तम, इसने मुंह फाड़ रखा, बिल्कुल नींद में जा चुकी है। इसने सुआ कर मैं खाण लगी थी हलवा, क्योंकि दोपहर हो गई थी। दोपहर में मेरा जो है थोड़ा खाना पीना में हलवा ही रहा ज़्यादातर, या फिर खिचड़ी रहा है। तो उरा हलवा बनाया था मेरी बहन ने, वो मैं खा लूँगी। या मैंने लिटा दी थी, जब तक या सोगी जब तक मैं खाना खा लूँगी। फटाफट तो खत्म करके शाम के टाइम में निकल मैं और मेरी बहन जावा हम मार्केट में थोड़ा सा सामान लेने, क्योंकि ये बारिश हो जावा जब इस छोटी बेटी खातर कपड़ा ना है, तो उस खातर पूरी बाजू का कपड़ा लेने जाऊँगी एक दो। क्रॉस। क्रॉस ब्लॉगिंग हुआ है। चलो, यहाँ हो गया क्रॉस कनेक्ट। सुई क्या, मैं कहूँ थी वाई होगी है ना, मैंने कहूँ थी कि बारिश आ जावे है, मैं कहूँ थी बारिश आ जावे, मौसम इस वजह आपा बाहर चला वाई होगी। सही है, जाओ। इसी बारिश होनी चाहिए। ना, बारिश को नहीं आवा। चल, ये पकड़िए एक बार थैली, इसने छोटी कर ले, ले तेरे पॉकेट है तो। पॉकेट क्या हाथ? ये पड़ पड़ जा मेरे दो रे। घेर बहुत दे। मैं ऑनलाइन दिया। मेरे पास भी है ऑनलाइन। फिर क्या हाथ ले तू ये? ए, न्यू क्यों कर बैठ लेगी, पकड़। फालतू में मोटी मोटी लागूंगी। चल क्यों? मोटी लागूंगी मेरी। गली में भी कोई ना दिखे, सब अंदर सुत्ता पड़ा। राम इतनी दोपहर में निकला, टाइम मजबूरी। 2:47 है। बस छोरी सोनती आनी है। उठ भी जागी, वह भी कंफर्म करनी उसकी। उड़ा ले बस, सही हो गया, मौसम सही हो जाता और बढ़िया है। ना उठी तो मार्केट कने चलना फिर। ड्राइवर है। हाँ। अरे चाल, भाड़ो कन दूंगी। फटफटिया, फटफटिया लेते। ओ, नकली ड्राइवर है। ये देखो गेट कितना सुथरा। हलवा लंगा दो, गरीबी देखी नहीं कभी। पापा, नहीं, पापा, मैंने तो एक्स्ट्रा